डेभलाफ दी फालोइंग आउटलाइन्स इन्टु ए सर्ट स्टोरी निम्नुलिखीतो रूपिरे खटा पुरोन करे एक्टा छोटो गल्प बानाव इन आबाउट हांडेड वाट्सेर मोद्धे आउटलाइन्स ए मान लस्ट ए बैग अफ फर्टी गोल्ड कोईन्स एक्टा मानुष चोल्लिष्टा गोल्ड कोईने रेक्टी बैग हारिये छिलो तोल्ड हीज फ्रेंड आबाउट दा इन्सीडेंट तार बंधुके घटनाटार संपर्के बले छिलो दिद नाट मेंशन दी नामबर अप कोईन्स कोईने संखाटा बले नी बा निद्देश करे नी हिज फ्रेंड संपाइन्स दी बैग अफ फर्टी गोल्ड कोईन्स तार बंधुर पूत्रो चोल्लिष्टा गोल्ड कोईनेर बैगडा खुजे पाए बाद देखते पाए हैंस इट ओभार टुदा ओनार मालिकेर काछे हस्ता अंतरीत करे दी मैन फाल्सली कलेम्स मानुस्टा मित्था भावे दाभी करे दर जे दी बैग कांटेइन्ट फिप्टी गोल्ड कोईन्स बैगडार मोध्ये धारन करन शिलो पांचास्टा सन्नमुद्रा एक्यूजीज फिज फ्रेंट सन्न अफ स्टीलिंग टेन गोल्ड कोईन्स दोस दै तर बंधुर पुत्त्र दोस्टा गोल्ड कोईन्स चुरी गरे जे दी मैटार मूब्स टु दा कोट बैबाटा कोटे जाए दी जाज गीब्स दी भर्डिक्ट विचरक विचरे रायदान दर्जे दी बैग डिड नाट बिलोंग टु दा मैन बैगडा ओई मानुष्टा सते सम्पर कितो नए आज इठाड फट्टी जेहेतु एटा ते चोल्लिष्ट छिलो एंड नाट फिप्टी गोल्ड कोईन्स एबं पॉंचास्टा गोल्ड कोईन्स नाए दी मैन रियलाइजिस हीज मिस्टेक मानुष्टा उपलब्धिक उत्ते बारे भाव भुजते बारे तार भूल्टा एंड रिपेंट्स फर हाबिंग टोल्ड ए लाई एबं अनुष्चा नागरे एकटी मित्था कता बलार जोन्न आमी स्टोरी टा पोर्ची एए सेल्फिस मैन एंड गोल्ड कोईन्स और एग्रिडी मैन एंड गोल्ड कोईन्स दुटन आमेर मध्धे जेकुन एक्टा लेखा जेबे once a man who was very rich एक समय एकजन मानुष्च जे छिलो खुब धनी lived in a big house एक्टा बरो बारिते बास कत्तो he was not only very selfish से सुधुमत्र खुब सार्थो परी छिलो ना but also greedy किन्तु लोभियो छिलो he only wanted to make money से सुधुई चायतो अर्थो रोजकार कत्ते he also cheated others से अन्योदेर पतरणा कोत्त बार ठकातो for on profit नीजर लावेर जोन्न one day in his busy moment एक दिन तर बैस्तो मुहूरते he by chance lost a small bag of 40 gold coins से हटा थारिये फेली छिलो चोलिस्टा gold coin एर एक्टा छोटो बैग he searched everywhere से सर्वत्रो खुजे छिलो but failed to find it किन्तो एके खुजे पेते बैर्थ होय छिलो the man then told his friend मानुस्टा तर पर तर बंधु के बली छिलो who lived in the same neighborhood जे बास कत्तो ओय आकी पृतिवेशी अंचले about the missing bag of gold coins ओय हारिये जावा सर्ण मुद्रार बैग्ड संपर्के he did not mention the number of coins शे उल्लेक करे दायनी बा बलेनी कईने संखटा on the next day परेद दिन his friend also joined in the search तार बंधु हो जोगदी छिलो खो जाय हाववा जाय होग the bag was not seen anywhere बैग्डा को थाव देखा जायनी the friend's son while playing in the man's garden बंधु टर पुत्रो ठीक जकन खेल छिलो मानुस्टर बागाने suddenly saw the bag of 40 gold coins हटा देखते पे छिलो चोल्लिस्टक gold coin एर बैगडा lying on the grassy lawn पोरे आछे घासेर स्थाने रोपरे भा घासेर जाय गाटा रोपरे he brought it and gave to his father सेट के ने छिलो एबुंतर बाबा के दी छिलो different on the next day बन्धु टा परे दिन handed it over to the owner एटा मालिक के हस्ता अंतर करी छिलो and said एबुं बली छिलो friend बन्धु count and see if all is right गोनो एबुं देखे नाउ सब कीचु ठीक ठागा छेकी ना the man counted the coins मानुस्टा गुने छिलो कोयन गुलो and falsely said to his friend एबुं मिथ्था सह करे तार बन्धु के बले छिलो the bag contained 50 gold coins बैक डर मोथे धारन करन छिलो 5 गोल्ड कोयन but now there 10 coins are shortage किन्तु एखन एखने 10 टीक कोयनेर घार्ती रोएज he then accused his friend's son छेतार पर दोस दी छिलो तार बन्धुर पुत्रो के of stealing 10 gold coins 10 ता सर्नमुद्रा चूरीर the matter moved to the court बैपाटा कोटे गी छुला the judge heard both of them बिचरक तादेर उभायर कथा सुने छिलान he gave the verdict तीनी राय दी छिलान that the bag did not belong to the man bagda ओई मानुष्टार साते संपर के तो छिलो न as it had 40 coins यहीतु एखने 40 टा कोयन रोएछ and not 50 gold coins एबं एखाने पउंचास्ट gold coins नाई thus the man lost his own bag of gold coins एभावे मानुष्टाता निजेर सर्नुमूदर अर बैगडा हारी छिल and realized his mistake एबं तार भूल्टा भूस्ते परी छिल at last he repented for telling a lie अभुशेसे से अनुताप करी छिल बाद दुख्ष करी छिल मिथा कता बलार जोन्न Moral Cheater must be punished प्रतारोकेरा अभुशुष हास्ती पाए और Honesty Alloies wins सतोता सर्वदाई जयलाब करे एज दुटो मराले नमधे जेकनो एक्टा लिखते होबे